जेर बद्दल धन्यवाद। हाव नी, हाव। बेटी मंडळी 12 वाजेस्तानी भजन सांभळरी, उंदुरो बी धन्यवाद। हाव, हाव। चकेरो धन्यवाद। हा। देवाळेर बी धन्यवाद, न देवाळेर बी धन्यवाद। कतेक ताणी दिये रे बडा संप गी नी अब। हाव। हा? हाव नी? 1 वाजगो। हा, पिसा बी तमीन कतेक ताणी दिये पोचो। दिने जेम समाधान। हाव नी। दिने जेन बी आशीर्वाद, न दिने जेन बी आशीर्वाद। हाव। हा। आच वात छ। हाव नी, हाव। देव दकाळ रे, आच वात छ, पण देव दकाळ जो। हाव। हा। ये जाय देवाळ छेई तमेन। खर वात छ, तमारो दोईरी मुद्दो आचो छ। हाव। हा, आज एक फेरी देखे वाळो छु म तमार कुकु देव दकाळो छो तम। म जाय बी वाळो छेनी। हा, हा। हा। वा। तो 1-1 कुंटलेर छो। गोरू सारू कोनी कीदो वाया, राम राम सेवा भाया, गोरू सारू कोनी कीदो वाया, राम राम सेवा। गोरू सारू कोनी कीदो वाया, राम राम सेवा भाया, गोरू सारू कोनी कीदो वाया, राम राम सेवा। समाजे सारू कोनी कीदो रे वाया? उ रामराव सेवा। उ रामराव सेवा भाया। वा। उ सेवा भाया समाजे माई बणताणी आयो भिया। आयो, आयो। कारण तमेन हमेन कधीतरी भक्ती कळी। उ रामराव बापू समाजे देव बणताणी आयो। हा। कारण तमेन हमेन कशी तरी कळोच। कशी तरी देवधर्म कळोच। कशी तरी मान सन्मान मळोच। संत म्हणजे देवच देव। हा। काय झालं रे बाबू हे? कसं आहे ते? चल द्या। बालपणेती पडो भक्तीमा। मुक्ती वो मळी बापेना। अंबर। गोरमाटी सारू वाया कोनी किदो रे? हाव। संत पुराव दिने। दिने नी। कोनी क? हाव। हा? हाव। साधू म्हणावे कच कोणाला? नित्य भोगे परा नारीला. भोगूनिया चार नारी. पाचवीची इच्छा करी. पाचवीच्या पलंगी गेला. तो साधू तेथे समावला. तुका म्हणे तोची साधू भला न जन्म मरण नाही कला. मरण नाही त्याला. उ साधू। उ साधू। कोनी क? हावनी। हा? हावनी। भाऊ? साधू। हा, आबाल भागवत महाराज को। हावनी। मनक्याम देव जर रोतो। हावनी। कोनी क? मनक्याम देव रोतो। खरंच वात छ भिया। मनक्याम देव रोतो। हाव। तो कशेन जातो हाटेनु? कोनी क? देव कधी हाटेन जातो? संत पुराव दिने, मज माणूस द्या, मज माणूस द्या। देव हाटेन जावच। ए भिया। हाव। मज माणूस द्या। मज माणूस द्या। हा। हाव। मनक्या तो नावडेनी यात्राचे मंडपेम। बकळ। मनक्या? नावडेनी यात्रा। नावडेनी यात्राच। हाव। पण ऊ मनक्या कुणसो? मनक्या नावडेनी यात्राच, मग वो भिया सरी। जरूर भागवत महाराज को, जरूर हमार भारत महाराज को, मी देव पाहावयासी गेलो न माझा मीच देव झालो। वात खर छ। खर छ। मज माणूस द्या, मज माणूस द्या रे। माणूस द्या। हाव। पण ऊ मनक्या कसो? वो मनक्या कसो? हा, जरूर मनक्याम देव छ। हाव। पण वो मनक्यार वरती कस? कस वरती छ? हाव। पिले पिले न किमी हारेगार वेरेचा। हाव नी। अन देव छा करन केरेचा कुजम। हे, निश्चित मनक्याम देव छ, वात खर छ। हाव। हानू मत का महाराज। हानू कोनी? हाव, रातभर रेऊ लागत। आता काय? हानू छेच नी। हा। आता पिये नी। ए, आतेर वात केरोच कोनी मग। हाटेर दन जरा जरी पिले ते ये, पण हानू कार्यक्रम तो कधीच पिये नी कत। भाऊ? हाव। हा। हाव नी, हाव। मनक्याम निश्चित देव छ, पण मनक्यार कार्य कशाचे आहे? कशाचे आहे? हा। हाव। मार शेजारी 1 किलोमीटर पर आत्मानंद बाबा गांगलवाडी सरे सिद्धनाथ मंदिरे पर। हाव। 40-50 साल वेरेच। हाव नी। क नाही म दर्शन को बाबा। हाव। पगेर माई पडो तो जा। जा। आशीर्वाद, पण कनाई को कोनी मी देव आहे। हाव नी। अरे, हाव। आवडा बोलो भगवान, आवडा बोलो महंत, आवडा बोलो योगी, हाव। आवडा बोलो दाता दानशूर। योगानंद बापूच से। योगानंद बापू कनाई को कोनी रे, म देव छू करन। हा, हा। रामराव बापू 86 साल समाजेर माई रेन चले गो मायबाप। हाव नी। कनाई को कोनी भगवान, म देव छू। जाओ। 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 याडी मर्यामा, बापू, सेवा भाया तमारो काम पूर्ण कर नाकिय। हाव नी। हा, हा। मोठपण करा मत। हा। संत पुराव दिने कोणाच्या भरोशावर? केरे भरोशे पर? हा? केरे भरोशे? आवडी भली उडी केर भरोशे? तू केरे भरोशे पर? ए। तू। झिलकरी रे। म्हणजे? तू केरे भरोशे पर? तारे? तू मारे भरोशे छी करन तो जनाची कडी सडी मुंडो करो जी, मारो आवाज आज पडगो करन। हाव भिया। चहा सुद्धा पी रो कोनी मनी। हा? रे गो। का केरो छू भिया? का रे? एक माटी मंदिरेम चले गो, नारळ भाव विचारो, देख देव। हाव। एक माटी? मंदिरेम चले गो। मंदिरेम चले गो, नारळ भाव विचारो, मामा नारळ केवढ्याला? 15 रुपयाला। मागला 10ला दिले म्हणून तू 15 म्हणायला। बेटा, कापड शिंगील जाय का लागो तू? हा? कापड शिंगील जाय, 10लाच भेटते का लागो? हा? का केरो छू? हा बा। भक्ति किसी के हाथ नहीं लगती। हाव। हा, सोपा छेनी रे। छेनी, छेनी। सेवा भाया। हाव। जर जर वेगो। वेगो नी। भक्ती कळी कोनी, मळी कोनी रे, याडी जगदंबा लार फरी, सेवा भाया भक्ती किदो कोनी। हाव। हम एक बकरा काटाचा आणि डिलेम देवा जावच। हाव नी। हा? हा, हा। गोरू सारू कोनी किदो। ए भिया, हा। थोर गोर मार बापून ध्यान किदे। किदे रे। कोनी क? हाव। हा? हाव नी। पण हमारो वेरोज कसो? कसो वेरोज? कोनी क? हाव। तुझ आहे तुझपाशी। हाव नी। पण हम भूल रे छा। हाव। हमेन वात भुलागी। संत सेवाभाया जना को, देख रहा आपा। देख रहा। एकदम नातो भुला जाय। भुलागो नातो। हा, जेन नातो कळगो ऊ देव बणगो। बणगो रे। जेन नातो कळगो देव ऊ मनक्या बणगो। हाव। जेन बाप कळगो। हाव नी। ऊ ओरो बेटा बणगो। जेन याडी कळगी। हाव। जेन याडी कळगी। जेन भाई कळगो। कळगी। जेन तांडो कळगो। कळगो नी। कतच हमार कनु नातो। हाव। हा? हाव। कितना पाप बढ़ गया जगत में, अंदाज के बाहर चला। हो गई कृपा सेवा भाया रामराव बापू की तो समाज अभी तक नहीं ढला। छो शास्त्र, चार वेद अन 18 पुराण इस्तो केरेच भिया। हाव। तू फक्त नातेर वळख कर। नातेर वळख कर। तू नातेर वळख कर। नातेर वळख कर। हाव। बस कळो काई तो नातो? कोनी कळो। का? हा? का कोनी कळो? मन कळो कोनी करन तो शिके सारू फररोज तारला। हा? नातो कळ जायचे। कळायचे। हो? हा। आणि युवा सेवा भाया को, देख रहा आपा? देख रहा आपा। एक दन बाप बेटा नातो भुला जाय। भुलागो नातो। एवढी को पण हमारे एवढी साटाम दाब दाबन मार रे बापेन। हाव नी। कतच बस हमार मर्यादो। कतच। हा? हा, हा। ई बाप बेलाती कोडी कोडी धन कमाय रे। ई बाप। ई बाप। हा? धन कमायो धन। हाव। हाव नी। हा? हाव। अन वोर इस्टेटे हमार डेअरिंग। कमीत कमी। हा? कमीत कमी छव होते ताणी तरी वोर जतन करन रकाडा। हा। छव होते ताणी। कारण भजन केलं भिया। हा। बाप धन कमायो बेटा, वाई कमायो रे, जवान काय कमायो रे। बाप धन कमायो बेटा, वाई कमायो रे, जवान काय कमायो रे। बाप धन कमायो बेटा, वाई गमायो रे। जन्मन काई कमायो। पण जन्मन काई कमायो। हाव। हा? हाव नी। पण आवडा भलो जन्म मळोच। आवडा भलो जन्म मळोच। हा? बाप कमा मेलोच। हाव। बाप कमा मेलोच। हा। वोरे भरोसे डेअरिंग करीची। वा। अन बापेर देखता रान वेचीची। हा। बापेर देखता फ्लॅट वेचेची। हाव। अबे, एखादी एकर तू लनी। ल। तू ल। ओ बापेर वेलान जोडणार रे। बापेर देखता लनी। हा। अन बादेम येच। बस तोन कळच। भिया। बापेर इस्टेट डेअरिंग। कोडी कोडी बाप कमायो। बापेरी सेवा कोनी कीदे सजना रे, जगमना काय कमायो। बाप धन कमायो बेटा, वाई गमायो रे, जगमना काय कमायो। ई बाप धन कमायो। कोडी, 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 कोडी धन कमायो, केर सारू? केर सारू? बेटबेटाव सारू। हा? औलादे सारू। हा? अन औलाद ठीक निकळगी तो ठीक रच। हाव। औलाद। हा? आज औलाद निकळगी तो बाप कंप्लीट 90 वरस बचच, 100 वरस। शाबास। जर औलाद निस्ता फिदाडी निकळगी नी। हा? बापेरो हाय ना, ऑटोमॅटिक बाटी कमी कमी येती चालत। कतच हमार कन मर्यादो। 90 वर्ष बाप पडल्यार घर साले दिरो रे। हाव। ये बेटा सारू। ये बेटा सारू। आणि ई बेटा मर्रे टाइमेन पाणी घाले नी। हाव। ई बेटा मर्रे टाइमेन मुंडेम पाणी घाले नी। तारो कस काय बजेट? केरो? तारो। मारो ठीक छे भिया। जा तो हमेन बादेम केऊ कर, पण तारो ठीक रेणो म्हणजे मस्त वाटच। म्हणजे? आंगा तारो जर आचो एगो निघोय, हाव, तो हमेन केन काय हरकत छे। हाव। मार सेवान जोड छे जा। तार सेवा, येर सेवान येरी जोड छेनी। कु काई? येर सेवा घण जोरेम। हा? आ बाप ओरो बंगईम सुतो रोज। केरो? तारो। अरे हाव। हा। मार बापेर से मेळ लगान भजनेन आऊ छू म। तार बापेर मेळ लगान आई छी तू। हाव भिया। पण मार बाप। हा? मार बाप। तार बाप काई? म भजनेन आई छू करन जागलीन जामेल होत। तार बाप? हा। ए, तारो न मार काई दी बाप छे काई? पावडा का घोळ घाले छी तू? पण तो खरो खरो के देणो नी। हा? खरो खरो के देणो। ए भिया। हा, हा, हा। भारी वेला वे दे हमारे बाबे। बाटी न रे। हावा। हमार बापेन बामणी तांडेर माई खायेन बाटी मळी कोनी? कोनी मळी। बामणी गामेम पटल्यार घर गो। गो, गो, गो। पटल्यार 100 पोता उचेर माडी पर मेलो जना पटल्या एक पाली जार दिनो। दिनो, दिनो। अन एक पाली जार लान मार बाप आठ दन ये छिचारू ना। उरुमाले वाळो मार बाप। हा? उरुमाले वाळो। एकच दन आतरी पशी भरी पिसा। कापड शिंगीन गोतो के एकणा खायेनु। हाव। कापड शिंगीन खायेन गोतो के। हा। जना कोरी कोर केकच वना। हा। आले लमानी। हाव। आले लमानी। हा। बसाव कुंड्यावर। हा। आले लमानी। हा। बसाव कुंड्यावर। हा। रातेर 12 वाजे सामने बसारे के नाना तोन बसारे कोनी खरोच का। राईट। रातेर 12 वाजे सामने बसारे। हा। एक आमच्या पाहुण्याची पंगत होऊ द्या के। हा। बादेम आमच्या बाया पाहुण्याची होऊ द्या के। हा रे। बादेम आमच्या गाववाल्याची होऊ द्या के। हा। आणि रातेर 12 वाजता केला गे, आता संपलं, तुम्ही निघून जा करन के। वाह, माई मारो बाप। तीन तांड ठोकरे खातो खातो आज तरी खरा आहे कोनी? ए, हाव। पटल्यार पंक्तेम जबरीती बेसगो भिया। हाव नी। एकच कोळ खातो न एक कोळ खिशेर माई लांतानी बेटबेटान खराय रे। हाव। आज हो बाप छोड देन जामेलोच भिया। हाव। जेन बाप कळगो मनक्या बणगो। हाव नी। हा। जेन बाप कळगो। हा। ऊ भजन्या बणगो। ए। वतरा सोपा छे भागवत महाराज। म्हणजे? मन मान मार मन। काई? कशीन केन जाऊ? ए भिया। हा। हनु काई छेनी। 5 साले के नाळी एक होचे। बाप मारेम छे। केरेम? मारेम। तारेम बी ये तरी सेवा म करू। हा, मस्त छे। ए भिया। हाव, हाव। भारी वेला वेते रे। वेते, वेते, हा। वेते। हाव नी। भारी वेला वेते हमारे बाबे। साल साल दन गावे लोग रे देवा। जनार काळ वेगळो रे भिया। हाव। याने पर। हाव नी। जनार काळ वेगळो रे। वेगळो रे, वेगळो। 72 दुष्काळ हमेन कळनी आत कळतो यो मार बापून रात्री शालेवाळेन। वो बापून कळत 72। हा, 72 काळेर माई बाटी खायेन मळी कोनी, भाजी बदन काढे भिया। हाव नी, हाव। चार चार पाच पाच बेटबेटा। हा। आवडा भलो परिवार। पोसेवाळो ऊ बाप। ऊ बाप कुणसे पद्धतीती पोसोवी रे? ऊ बाप। हा? याडी काहीच कोनी किती, तम जाओ घरे। चल जाओ, जा। म्हणजे? बाप बापत करू निसता। याडी नरी येती तो बाप। ए, काही मेळ लागतो। भिया, हाव। याडी बी छे। याडी बी छे। याडी बी? याडी बी छे। छे। छे, छे, छे। पण बापे आवडा प्रयत्न याडीर छेनी रे। हा, मस्तच बरं। बाप बाप छे। बाप बाप। संत पुराव दिने। दिने नी। स्वामी तिन्ही जगाचा। अरे वा, वा, वा। हा? हा, वा। याडी बापे बिना भिकारी छ रे भिया। छनी, छनी। याडी बाप कळ जायचे। कळेंचा। हा? हा। जेन याडी बाप कळगे। ओन भजन कळगो। हा बरे। हा। हमेन कळो कोनी करन तो वेंडे नाही फरते हिंडरेचा। हाव, हाव। चेतन याडी बाप कळ जाय। कोणच संत महात्मा केन तमत केरेचो। काई? आई ते आई असते. शाबास. आईसारखे प्रेम जगात कुणाचे नसते. वा। हम दोई बाई जको बामणीन भजनेन आता असते। हा। हमारे याडी बाप काही येला भोगत असते, उंदरून मालम असते। ए! असे तिकट सेवाभाया पाहत असते। हा? अरे आई ते आई असते। शाबास। आईसारखे प्रेम जगात कुणाचे नसते. वा। हमारे याडी बाप खेतेम जान रोजडा सांभाळत असते। हा? आणि बेरिंगेती भजन सांभाळत असते आणि कूलर फॅनेम जान सोत असते। हा? असे तिकट सेवाभाया पाहत असते। हनू छेनी भिया। हनू तो पायी निकलागो। हा वा। अरे तू भलाई बी काही कर। हा। पण याडी बापेन आंगण्या सेवा कर, घर रखाड। हा। बादेम तू कर काम। कोनी कर? आईनु कत वेरोज? हा? अरे आई ते आई असते। हा। आईसारखे प्रेम जगात कुणाचे नसते। हा। हम धापण पित असते ना, हमार बाप कोपरी पित असते, वरून नाही परत असते। हा? असे तिकडे सेवाभाया पाहत असते। पायवाळो छेनी रे। कोण तर तरसा तरसान मारत असते। हा? हानू मेळ लागेनी बडा। ए भिया। वा, वा, वा। खरं संत पुरावा दिने सेवाभाया जना को। जना को। कोनी का? कारण मारो समाज आज गातो हिंडरोज भिया। हाव। कारण भजन केरो छे। हाव नी। तोर ध्यान करू भगवान तारे बिना रे। तोर ध्यान करू भगवान तारे। तोर ध्यान करू भगवान तारे बिना हालेनी पान। पान, तारे बिना पान हालेनी पान। भागवत महाराज को। हाव। हा, सबका मालिक तो एक। एक है। बरोबर। पण हमेन रातभरे वो एकेर शोध लगायर छे। हाव नी। पण निश्चितच शोध लागेच वाळो। लागे वाळोच भिया। हाव, हाव, हो, हाव। पण ई समाज, हाव नी। ई गोरमाटी समाज, हाव। ई दिनदुबळो समाज, हाव। दरिया खोऱ्याम रेवाळो समाज, भाटाम सळोई करन खावाळो समाज, भटकोळो समाज, हाव नी। हा, फक्त एकमेव सेवाभायान भजवाळो समाज छे रे। छ, छ। आणि निश्चित मार समाजेर सेवाभायान नाव लंगाव छे। लंगाव छे। ए भिया। वा, वा। तू सेवाभाया रे देवा गोरू। हाक मार बळजारा साई सेना। तूच सेवा पालनहार तारे। तू सेवाभाया बाप देव रे गोरू रो। वा, वा, वा। हा? हाव नी। तारे बिना मन कुण केरो छ आसरो? छेनी रे आसरो। वा रे वा। तारे बिना केन करू ध्यान तारे बिना हालेनी हालेनी पान। वा रे वा। हा, जन हमारो लारे वळा आयो। हाव। जन मारो नायक बापू को भिया। कोनी? हा, महाराज। हाव। हा, जन भागवत महाराज बी को। हाव। ये तळायेर माई जना नाव बुडगी। डुबी, डुबी। नाव डुबगी ती। हाव। जन एकमेव मार तांडेन जर बचायो तो मारो भगवान रामराव बापू। हाव नी। ये तांडेन जर बचायो ये। रामराव बापू। हा। हा। ओर कृपा। ओर कृपा। ओती मोटो संत देखो कोनी। हाव नी। कोनी का? हाव, हाव। नायक काय अतरा सोपा छ काई? छेनी, छेनी। हा। नायक। नायक म्हणजे काय अतरा सस्तो छ काई? छेनी रे, छेनी। हा। हाव। काय वेंडो लागो तो काय ये बेटी जे याडीन? हा, हा। काय अति पागल र काय हो? हाव। जना की जना। जना की। जना की भिया। जना की। चाल बाई। चाल सोई। वा, वा, वा। जना की जना, का केरो सुदर्शन नायक बापू मारो। हा। ओर वात ध्यान आवगी भिया, नायक, नायक। नायक। हा, जागीरदार। नायक ये शब्देरो अर्थ। नायक ये शब्देरो अर्थ पंतप्रधान फेल। फेल। नायक ये शब्देरो अर्थ देशेर राष्ट्रपती फेल। नायक ये शब्देरो अर्थ चक महाराज फेल। हाव। अरे हाव भिया। चक महाराज, कवडाई महाराज वे तरी फेल। हा। हा। जणू छोरी की चाल बाई ये। दुधिया तळाव पाणी गदळ। हा। हा। चाल याडी। चाल बाई। चाल बाई। रे नायक। ये कत गोचा? हा। हावनी। ये तांडेम, बामणी तांडेम काई मार बापू एकलो श्रीमंत रे काई? हावनी। हा? हाय नु की काई छोरी? काई? चाल बाई। वा। तांडेरो पिसावाळो कत गोचा? की? हानु की काई? की काई आता मानू? चाल याडी। तांडेर खेतेवाळो कत गोचा, हानु की काई? की? चाल बाई, तांडेर चार पाच मजली बिल्डिंग वाळो कत गोच, हानु की? कोनी की? ये बापूनच का शेराई? हाव। हा। हावनी। ये नायक बापून का शेराई? का शेराई? हाव। चाल छोरी। चाल बाई, रे बिना मळाव सुनो। ओ नायकेन शेराई, हा। ओ कारभारीन शेराई, हा। हा? हावनी। ओ तांडेर न्यायाधीश छ। हाव रे। ओ तांडेर कार्यकर्ता छ। छ, छ, छ। ठीक आहे? हाव। असो मारो नायक बापू काम करन चलेगो भिया। आणि नामदेव चव्हाण नातेती आंगेरो एकच केळो छ। काई? भजन्यान जरी तू 1500 बोलतोयस तो माहिती 1500 देन वाटलं का, पण ही आज का। हावनी। तो बला नसता जय सेवालाल। रोजेर कार्यक्रम रच। हा, ये हानू माईक सिस्टीम हानू कतो। ये अपमानेर का, यूट्यूब चालू काय फायदा छे भिया? हाव रे। हा। खरं भजन केरोज भिया। हावनी। भगवानेरो। विषय बाय वाळसा। हाव। हा, शे जेर जेर पद्धती सिद्ध करन दकाळे वाळसा। हावनी। भगवानेरो खेळ निराळो केनी कोनी कळो। खेळ निराळो केनी कोनी कळो। हाव। हा। हावनी। ऊ वेगळोच भिया। वेगळोच। ऊ परेच्या पलीकडे छे। छ, छ, छ। ओर मेळ केनी लागो। कोनी। हाव। हाव। देव दकायर वस्तू रे। हाव। देव दकायर वस्तू रे। दकायर सरीक जर वस्तू रे। हावनी। देव जर बोले सरीक वस्तू रे। हाव। तो म आज भगवानेन के देतो, भगवान। भगवान। बामणी तांडे विनोद महाराजेर 10 तारीख छे। हाव। आजेर दन मारीशेर भजन करिया। करिया तू, करिया। मन आराम करे दे। हाव। अहो। हावनी। पण हानू जमेनी भिया। जमेनी, जमेनी। देव दकायवाळ वस्तू छेनी रे। छेनी, हा, छेनी। निश्चित भक्तेर भगवान काम करच। करच, करच। भक्तेरो काम करच। विलास भिया चव्हाण मार भावकी, ये मार नायक बापूर मोटो बेटा, एर समती 21 रुपया दिनो, सेवा भायान 1000 हाते दिदा। ये येतच रे रे, तोन खिशेम घाल लगे रे। हा। ए भिया, वा, वा, वा। तू छच कसो को? कसो छ रे? ऊ छे रे निराला। ओरो केली लागेली आकार। बजा। शेर परले। ऊ तो निराकार छे। अच्छा, अच्छा, अच्छा। ओन आकार छेनी। छेनी रे। हा। हाव। ओन आकार छेनी। छेनी। हा, हा। हा। हाव। ओन आकार जर रनी। हाव। हा। वा रे वा। कोनी क? वा। काही एक वेजातो। वेजातो। देव दकाळे सरीक वस्तू रच, भगवानेन म के देतो, भगवान। हाव। मार खेतेम 1.25 कुंटल, 1.5 कुंटल, 2 कुंटल छोला पडस, तू पाड्या। पाड्यानी। हो? हाव। ऊ जमे देवाळो छेनी भिया। छेनी, छेनी। कोनी का? हाव। पण भक्तेर काम करच। करच। हाव। पण भक्त वसो लागत। लागच, नसता हमार देव देवळातन चित खेटराज। खेटराज। हाव। हानू जमेवाळो छेई चा। ओ प्रकारो तम विश्वास। मिटावच बापू सेरी प्यास। ध्यान करे। वो विश्वास रकाडा। हाव। ऊपर। विश्वास रखाडा। खूप श्रद्धा रखाडा। हाव। कोनी का? हावनी। जरूर भक्तेर भगवान काम करच। करच, करच। उनको भगवान काम करेनी। संत पुराव दिने, कौन कहते भगवान आता नहीं। वा रे बाबा। निश्चित आवच, पण वस नीतिमत्ता लागच। लागच, लागच। एवढी सेवाभाया ऊंच वात को देख रे आपा। हाव। सतिया सत मत छोड़। सत कहीं ना जाए। हा। सत की बांधी लक्ष्मी फेर घर आए। कोनी का? हाव। पण हमार कन सत्यच कत रेगो भिया? हावनी, हाव। हा। हा, हा। सत्य रो कोनी। कोनी रेगो। सत्य डूबगो। हाव। न्याय लंगडो वेगो, नसा बेरो वेगो। हावनी। कारभार चोरेरो वेगो। वेगो, वेगो। ई जतोनी चोरेरो कारभार बुडेवाळो छेनी। हावनी। हा। वा रे वा। ओतानी भगवान पायवाळो छेनी। छेनी, छेनी। कोनी का? हा। कारण ही मारी याडी जारी छी भिया। हा। उठन ताणी। हा। इंदूर सारू एकच भजन, टाइम वेगोच काय? हा, 5 मिनिट बाकी छे नी? हा। हा, एक भजन मारी याडीवर बोलेवाळो छू। ही मारी याडी जना की रे जना। रात भरे माईती सारी रात चलेगी रे। हा। वो बेटी वेरी आशा लगान ताणी। अन ऊ मारी याडी जना की। हा, वो भिया। काई की? हा। हा। कोनी का? हा। ऊ याडी जना की जना। जना की। कोनी का? हा। याडी रे हळू दो मारे ना जाणू बाई। याडी रेणू तो मायरेन जाणू बाई। बापे बिना मळाव शोभेनी बाई। केर भाई न केर भोजाई बाई। हाव। बापे बिना मळाव शोभेनी बाई। शोभेनी बाई। याडी जना की रे। जना की। जना की जना। जना की। कुण पाळो, कुण पोसो। याडी पाळी बापू पोसो। जेन याडी पालन पोषण कीदी। हाव। बाप पोसो रे भिया। हाव रे। कोनी का? हाव। ऊ बाप छोड देन ताणी चलेगो भिया। ये घरे मायरो बाप चलेगो। हा? हावनी। ये घरे मायरो बाप चलेगो। बाप चलेगो, बाप। हाव। पण ये 8-10 याडी बेटी छो या, एवढी ध्यान देजो। हाव। हा। हावनी। एकच 5 मिनिटारो टाइम रेगोच मारो। हाव। कोनी का? हाव। हा? हाव। जरूर तम कार्य करो। करो या। पण तमेन जन्म जे वाते सारू मळ मेलो छे। हाव। तमेन जन्म ये वाते सारू मळ जन्म जे वाते सारू मळ मेलो छे। हावनी। जो याडी उठ परभाती मालकेर सेवा करती विये। हाव। ओन भगवान पावच। पावच, पावच। जो याडी उठ परभाती सासू ससरेर सेवा करती विये। हावनी। जरूर पावच। और जरूर भगवान काम करच। ये चेक सेवा करेवाळीच बेटी छे। म्हणजे? या आता जत्री बेटी छे। हा। काई वेगो, टाइम वेगो काई? हा। या। आज बेटी जको चेक सासू ससरेर सेवा करेवाळी छे। हा। एवढी बेटी जको चेक मालकेर सेवा करेवाळी छे। हा। ये मालकेन आंगड्या खराय शिवाय तो स्वतः काहीच खायनी कच। हावया। चाकण मिकण देखच कच। बामणी तांडे मातेती आंग लाख रुपयार बी जरी महाराज लाय तो उंदूर भजन सांभळेन आतीच मत जाव। आणि येर वात अजिबात सांभळीतीच मत जाव। का? दिवणा वेगो साहेब, कसेन सांभळो? ए, हाव। हानू कोनी केरो भिया? हाव। मालकेर सेवा करो, सासू ससरेर सेवा करो, बेटान आचो मार्ग दो, बेटीन आचो मार्ग दो। सेवा करो पण न पितो ये तो करो। नसता पिवाळेर सेवा मतही करो, मन फाशी लगा नाके तो काही नाही। म्हणजे? ऊ धापन पितो ये तो सेवा करोच मत। ए भिया। संघटना करो, संघटना। 10-10 जणीवर संघटना करो। कशेन? चौथी रूमेम ले जान ताणी ठोको पकडन ताणी। ए! करे तो मारे केस काई करे, वे जाय तो। काई फरक पडेनी। म्हणजे? एकेन आपटेनी कतरी पी देतो, समजा। उंदून आपटेनी एकली नो। ए, अनु काई घोळ घाल मत तू। सेवाम भारी मोठ ताकद छे, सेवाम सेवाभाया आवच। आवच, आवच। सेवा माई विश्वेरो कुणसी भगवानेन ध्यान करो, भगवान पावच। पावच। पण वस सेवा करती जाओ। हा, न सेवा कीधी तो जन्मा येऊन या काय केले? सेवा करो पण एकच टाइम करो। ए। परभाती करलो सेवा। ई सांज बी करो कचन दोपेर बी करो केरो। का? कशेन करो तो सांज वान दोपेर? कशे सारू? 12 वाजगे म्हणजे ऊ माटी उंदरो छेच नी समजो। कशे सर? आ? 12 वाजेर बादे। ए भिया। हाव। सेवा करेन, सेवा करेन, भजन केरो भिया। हाव नी। हा? हाव। मारी बाई। हा, हा। मारी याडी। मारी याडी। मारी याडी पती बिना छे। छेनी आधार। तोन छेनी आधार। हानू महाराज केरो। हा, पती बिना छेनी आधार। तोन आधारच छेनी। पण कुणसे पती बिना? कुणसे? कुणसे पती बिना? चार पती बिना काई? ईच पती। ई पती? हा, ईच मालक। ईच मालक? ईच सारी वात। ईच भगवान। तारो पती देव बाई आवाज। पाणी लेले मातो पदर। हा, तारो पती देव बाई आवाज घर। आवाज लोटा भरो पाणी लेला माते पर। जर काम करना की। हा, 2 मिनिट। पाणी लेला माते पदर। हा। टाइम एको कच। 2 मिनिट रेगेच कस दी। एकच कडी रेगेच, मार कार्यक्रम खलास। हा। कोनी का? हा। हा, जो याडी माते पदर लेन मालकेन पाणी जर दे दिनी, हा। और मालक जर लोटा भरो पाणी पिल दो नी या। हा नी। हा। देखल पण सेवा। अरे सेवा भाया कत जितवा। ए, का? येसो महाराज। अवघडच नी रे। म्हणजे? माते पदर लेन पाणी दे रो। हवा। अरे वो ना 60 फुटेरो रोड नी चाले ना। भिया, एखादा वेई जातो भिया। एकला वे जातो भिया। हवा। उठ परभाती आंघोळी करा। तुळशीरे झाडेला पाणी नाकणे। पतीरे पगे मारी बाई रे। हा, आबाल हमार भिया मन जना केरो तो। हा। हा, महाराज लारेवाळा बोलो जको भजन बोलो को लागो। हा। बाप म बोलू नी रे। हा। लारेवाळा मार भजन रे, मालकेरी सेवा करेस मारी बाई ए। सेवा कर राम। सेवा कर राम ओर माई। हा। हा। कोनी का? हा नी। जो मारी याडी उठ परभाती तुळशी झाडेन पाणी नाकती, सासू ससरेर हांगोळीन पाणी भेळती वे, सासू ससरेर सेवा करती वे। ओ याडीन ओर बापेर सेवा कर केर गरज छेनी। नी आता तम करो छो काय हानू? आर करो छो। आता ध्यान करो पण मग केरो जूच करो। ए। सांभळो मत महाराज। ये महाराज हानू तली यात्रा सांभळणारच छेनी। का? न पितो ये तो चार टाइम सेवा करो। भिया, हा। हमार उलटो वेरोच उलटो। हा। हमार घर। हमार घर। सासू ससर हमार याडी बाप। अन हमार याडी बाप जागली करे। हानू नवीन करे तो तांडे मार किदो तारो मेळ। म्हणजे? हमार मन माना मार। ए भिया, हा। जन्म मोज बाई करे सेवा। जो करे सेवा देवा। मरी तरी ना मरे जा मारी बाई, पती बिना। मरगी तरी नाम। हाव। हा, आगे चलत है गोली न पीछे होते आवाज। सांडिल्यार पती काई अतरा आचो न रे। हाव। तमार तरी मालक एकांदवा पिले तो विये। एकांदवा पिले तो विये। तमार मालक आठ दने एकांदवा माटेर मारे देतो विये या। हा, मारे देतो विये, पिले तो विये। पण जे सांडिल्या का था सांडिल्या। हाव। सांडिल्यार मालकेर डिले माईन रातेर धार चाल री रात। किती विये ऊ सेवा? ए। काई फरक पडे नी, ऊ किती विये। और मालक कसं विये? ये काई मालक छ काई? थांब रे। इंदुरगड म्हणत मालक। अरे। बाबालाल। हा? नाम दिले वगैरे। हा, हा, हा। आवडी ताकद ये भगवानेर माई रे। देख, देख। आवडी शक्ती ये गोरमाटीर संतेर माई रे। लंगडेन गटलान चढायो। हाव नी। मुके वेद बोलायो। हाव। मुके ग्राशान बोलायो। हाव नी। वांजडीर पाळणो हलायो। हाव। हाव। दुखियार बीमारी आज किदो। किदो नी। असो संत। हाव। नामे दिला गो विघ्न। हाव। तेरे बाप। अरे सेवा। जय सेवालाल, जय सेवालाल।